लाल देह लाली लसै और धरे लाल लंगूर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसू। बोल सियावर रामचंद्र की। प्रथम गुरु को वंदना, द्वितीय आदि गणेश, तृतीय सुमिरौं माँ शारदा, कि कंठ करो प्रवेश। प्रथम निमंत्रण मेरे माता पिता को, जिनसे रचा शरीर। दूजे निमंत्रण मेरे गुरुदेव को, भर पड़ियो भजन में शीश। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता। नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोलो अम्बे मैया की। मन लेके आया माता रानी के भवन में। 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 बड़ा सुख पाया, बड़ा सुख पाया माता रानी के भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। भवन में मन लेके आया माता रानी के भवन में। बड़ा सुख पाया, बड़ा सुख पाया माता रानी के भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। भवन में मन लेके आया माता रानी के भवन में। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ, जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। मैं जानूं वैष्णव माता, तेरी ऊंची भवन की माया। भैरो पर क्रोध में आके माँ तूने त्रिशूल उठाया। वो पर्वत जहाँ पे तूने शक्ति का रूप दिखाया, भक्तों ने वहीं पे मैया तेरे नाम का भवन बनाया। बड़ा सुख पाया, बड़ा सुख पाया माता रानी के भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। भवन में मन लेके आया माता रानी के भवन में। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ, जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। तेरे तेज ने ज्वाला मैया जब उजियारा फैलाए, जहाँ अकबर नंगे पैरों माँ तेरे दरबार में आए। जगमग जोत के आगे श्रद्धा से शीश झुकाए। त्रिभुवन की शोभा देखी, सोने का छत चढ़ाए। बड़ा सुख पाया, बड़ा सुख पाया माता रानी के भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। बड़ा सुख पाया, बड़ा सुख पाया माता रानी के भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। भवन में। मन लेके आया माता रानी के भवन में। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। जय जय माँ अम्बे माँ, जय जय माँ जगदम्बे माँ। प्रेम से बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरउँ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। मनोजवलं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं। वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। तुलसीदास जी के पद कमल बारंबार मना, गुण गावहु सिया राम के, हनुमत होहु सहाय। प्रेम से बोलो हनुमान जी महाराज की जय। छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में विराजमान ग्राम चंदना और ये चंदना के गांव में धर्म मंच के सजैया समस्त आयोजक समिति और ये धर्म मंच में राम कथा सुनैया समस्त दाई दीदी भाई बहिनी नौजवान सियान बुजुर्ग नाने नाने बाल गोपाल छोटे छोटे लइका और हमर आवाज ला दूर दूर तक पहुंचैया सुंदर माइक ऑपरेटर वाले भैया जी, हम सब ला एक सूत्र में बांध के रखैया उद्घोषक महोदय जी और माइक्रोफोन के माध्यम से जहां तक मोर आवाज जात होही, आप सबके चरण कमल में गोसाई तुलसीदास जी महाराज के एक चौपाई के साथ, सिया राम मैं सब जग जानी, अउ करहूँ प्रणाम जोरि जुग पानी। यही भाव के साथ श्री राम मानस परिवार सोनपुरी बाजार अतरिया खैरागढ़ वाले अबोध लइका मन के डहार ले हमर प्रणाम स्वीकार करव। बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ, रात्रिकालीन के बेला हे। भगवान श्री रामचंद्र जी के सुंदर पावन कथा रामचरित मानस पावन गंगा बोहात हे, जेन रामचरित मानस गंगा में भगवान शंकर माँ पार्वती ल कथा कहत हे। भगवान शंकर ला माँ पार्वती पूछथे कि हे भोले बाबा, मोला भगवान रामचंद्र जी के कथा सुनाए दे। रामचरित मानस, भगवान शंकर बोलथे कि देवी, भगवान के कथा अनंत हे। हरि अनंत, हरि कथा अनंत। भगवान के कथा अनंत हे। जेन मेर ला भी कथा सुनना चाहो ना, वही मेरन ले सुन लो, वही मेरन ले सुनो, वही मेरन ले आनंद आए के चालू हो जाए। कथा में आनंद कब आही? जब हम कथा में ध्यान लगाबो, चित्त लगाबो, मन लगा के सुनबो ना, तब हमला एमे कथा में आनंद आही। कथा ह मजा लेके नो हे, कथा ह आनंद लेके हरे, आनंद लेके हरे कथा ह। तो भगवान शंकर बोलथे, देवी, कथा सुने के ला तो सुनबे, लेकिन कथा सुने के तीन सूत्र हे। का? सादर सुनहु मति मन चित लाई। अगर तोला राम कथा सुनना हे, त पहिली अपन मति ल ठीक कर। मति काबर कि पिछले जन्म में ते सती रहे, अउ वही सती होके ते अपन मति ल बिगाड़ डरे। भैया, राम कथा सुने बर जात हन, कोई हमर मतिच खराब हे, अंते तंते किथे ना कि आज मोर मूड खराब हे गा, ककरो सन बोले के मन नी करत हे ना, ककरो सन कहीं करे के मन नी करत हवे। तब बताओ, जेकर मति खराब हे, का वो राम कथा सुन डरही? नहीं सुन सके। दूसरा हे, सादर सुनहु मति मन चित, दूसरा हे मन। अउ मन से बड़े चंचल कहीं चीज नहीं हे देवी बोलथे। काबर कि मन के हारे हार हे अउ मन के जीते जीत किथे, है ना? जेन आदमी मन ला अपन काबू में कर लिस, मन ला अपन काबू में कर लिस, त समझ ले ये संसार के हर जो मोह माया हे, ओला काबू में कर लिस। बोलथे कि देवी, मन के गति अतना चंचल हे कि अगर कथा सुने बर बइठे हस, तो बगल से अगर कोई गाड़ी जात हे ना, तो कथा में ध्यान नहीं रहे, गाड़ी डहर ध्यान चल दिही फट ले। ये मन अतना चंचल हे, मन ला अतना लगाना चाहिए भगवान के भजन में। अगर शरीर में एक ठो चांटी भी रेंगत हे ना, तो पता नहीं चलना चाहिए। तैसे मन लगा के कथा ला सुनना चाहिए। अउ तीसरा हे चित्त। चित्त मतलब होथे ध्यान। चित्त मतलब होथे ध्यान। ध्यान लगा के अउ कान लगा के सुनना चाहिए बोले। लेकिन आदमी हा राम कथा ला ध्यान लगा के कम सुनथे, कान लगा के सुनथे। अउ कान लगा के काला सुनथे? राम कथा ला कान लगा के कम सुनथे, चाड़ी ला ज्यादा सुनथे। राम कथा यहाँ 3 दिन के होवत हे, 3 दिन के राम कथा में अगर हम आहन आज ये गांव में अउ यहाँ आके कुछ गलत शब्द बोल देबो ना, त वो कान में वो शब्द भरा जही, ओला कभू नहीं भुलाय। खैरागढ़ वाले, रामायण वाले आए रहिस गा, ते मन का का गलत गलत बोल दिस, लेकिन रामायण के बारे में जो बात बोलही ना, अच्छा बात भी बोलही, वो बात ला धरे नहीं, वो बात ला भुला जही। लेकिन एक शब्द अगर गलत होगे ना, तो समझ लेना कि ओला जियत भर गांठ बांध के रखे रही। भाई, यही तो मेन हरे ना। रामचरित मानस हमला यही सिखाथे का? ये संस्कार सिखाथे, ये संस्कार सिखाथे। दो ही तीन ग्रंथ हे, अगर जीवन में मुक्ति पाना हे, ये जीवन ला मोक्ष पाना हे, तो गीता पढ़ना चाहिए, श्रीमद् भगवत गीता पढ़ना चाहिए। अगर घर घर में संस्कार डालना हे, घर घर में संस्कार डालना हे, भाई भाई में प्रेम डालना हे, माता पिता के सेवा आदर करना हे, तो ये रामचरित मानस पढ़ना चाहिए। अउ भाई भाई में झगड़ा अगर करना हे, तो महाभारत पढ़ना चाहिए। बोलिए राजा रामचंद्र की जय। अब हमला तय करना हे कि हमला वास्तिकन में रामायण पढ़ना हे कि हमला गीता पढ़ना हे कि महाभारत पढ़ना हे, का पढ़ना हे? काबर एमे तीनों के बात हे कि रामायण का हे, छयो शास्त्र सब ग्रंथन को रस, ये सब के रस हरे, ये सब के रस हरे। तो भगवान शंकर बोलथे, देवी, राम कथा तो सुनना हे, लेकिन तन मन और का बोलथे, ओला ध्यान ला लगा के सुनना हे। राम कथा ऐसे सुने नहीं जाए। राम कथा में बैठ गे तो भी बहुत बड़े बात हे भाई। बैठ गे मतलब एक अक्षर ला भी अगर पकड़ लेस ना, एक शब्द ला, तो समझ लेना कि आपके मुक्ति होके पूरा चांस हे। काबर कि यहाँ ये अइसन सभा हे, ये का हे, धर्म मंच के सभा हे, यहाँ बुलाए के जरूरत नहीं पड़े। जब राम के कृपा होथे ना, तो ऑटोमेटिक राम के सभा में राम के कथा सुने बर आथे। कहे के मतलब ये हे कि जइसे लइका स्कूल में जाथे, स्कूल में जाथे, गुरुजी आथे, हाजिरी लेथे, हाजिरी में ओकर नाम आथे, जी गुरुजी कहिके बोलथे, ओकर रजिस्टर में दिन भर के हाजिरी चढ़ जाथे, दिन भर के हाजिरी चढ़ जाथे, चाहे वो लइका पढ़े चाहे मत पढ़े, भले आज गुरुजी का पढ़ाय कहिबे तेला नइ बताही, लेकिन ये रामायण के मंच अइसन हरे कि वइसे ही हरे, भले यहाँ आके आप राम कथा सुनो या मत सुनो, लेकिन आके यहाँ हाजिरी देवा देना, वही बहुत बड़े बात हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ, आप मन ला हम सीधा कथा प्रसंग से जोड़थन। जेन कथा प्रसंग हे अयोध्या कांड, रामचरित मानस के दूसरा सोपान अयोध्या कांड, अइसे बड़े बड़े संत मन एला भरतायन कहे गे हे। प्रथम सोपान बाल कांड, बाल कांड ला कहे गे हवे भगवान के पाँव कहे गे हवे, भगवान के पाँव कहे गे हवे। पाँव एकर सेती कि संत महापुरुष सत असत सबके वंदना करे, बंदउँ पदुम पराग, है ना, सबके संत महापुरुष के वंदना करे, भगवान भोलेनाथ के, गणपति जी के, वाल्मीकि हनुमान जी सबके वंदना करे गोसाई जी महाराज ह। एकर सेती एला का बोलथे? वंदना कहे गे हवे, एला वंदन कहे गे। अउ दूसरा हे अयोध्या कांड। अयोध्या कांड ला का गे? भगवान के कमर कहे गे हवे, कमर कहे गे हवे। अउ कमर काबर कहे गे हवे कि राजा दशरथ प्रण करे हे, राजा दशरथ प्रण करे हे, कमर कसे हे कि मैं राम ला राजा बनाहूं। दूसरा, माँ कैकेयी भी प्रण करे हे कि राम ला राजा बनन नइ दों, ओला 14 साल के लिए बनवास भेजहूं। मंथरा भी प्रण करे हवे कि आज ये अयोध्या में जतना खुशी हे, एक खुशी के माहौल हे, वो खुशी ला मैं मातम में बदल दूहूं। अब भरत जी महाराज भी कमर कसे हे, वो भी प्रण करे हे कि भैया राम ल मैं चित्रकूट ले अयोध्या वापस लाहूं। अउ बड़े बड़े संत मन एला बोलथे कि बाल कांड के शुरुआत अउ अयोध्या कांड के मध्य अउ उत्तर कांड के अंत, अउ जेला जाने संत। बोलिए राजा रामचंद्र की जय। अउ उतना बड़े मैं संत तो नइ हों कि मैं अयोध्या कांड भरत जी महाराज के व्याख्यान कर सकों। भरत कोन हे? भरत के तो वर्णन नारद सारद शेष गणेश नइ कर सके, तो मैं काय कर वर्णन कर सकथों? फिर भी प्रयास करहूं कि जेन दोहा में मोला मिले हे मोर बांटा में, वो दोहा ला बोले के प्रयास करहूं कि अयोध्या कांड दोहा नंबर 29। दोहा में लिखथे गोसाई तुलसीदास जी महाराज हा कि कवने अवसर का भयो, अउ नारी विश्वास, अउ जोग सिद्धि पल समय जिमि, अउ जीतहि अविद्या नाश। एला कोन कहाथे? देखो, रामचरित में सात कांड हे, सातों कांड में छह कांड में एक दूसर के वक्ता हे। भगवान शंकर माँ पार्वती ल कथा सुनाय हे, याज्ञवल्क्य जी भरद्वाज जी ला, काग भुसुंडी जी गरुड़ जी ला। लेकिन ये जो दूसरा कांड अयोध्या कांड हे, एमे कोई एक दूसर ला कथा नइ सुनाय हे, सिर्फ एला सुने बस हे। एमे ककरो उदाहरण नइ हे कि भगवान शंकर माँ पार्वती ल बोलत हे, एमे सिर्फ सुने बर हे। एमे बोलत कोन हे? दोहा में राजा दशरथ बोलत हे। कोन ला बोलत हे? अपन आप ला बोलत हे कि कवने अवसर का भयो, अउ गयो नारी विश्वास। राजा दशरथ अपन आप ला बोलत हे कि हे भगवान, ये कोन से अवसर में अपन नारी ऊपर विश्वास करेंव? कोन नारी ऊपर? कैकेयी माता ऊपर। अउ कैकेयी ऊपर विश्वास कब करिस ओहा? जब वो कोप भवन में रिसा के बइठे रहिस ना, मंथरा के बात ला मान के, अउ मंथरा ओकर बुद्धि ल फेर दिस। तब माँ कैकेयी राजा दशरथ ल दो वरदान के सुरता देवाथे, अउ दो वरदान ल मंगथे ना, अउ जइसे दो वरदान ल मंगथे, तो राजा दशरथ के पाँव जमीन तरी खिसक जथे, ओतने बेर ओ जमीन में धड़ाक से गिर जथे। तो वही जगह के ये बात हरे भैया, जेन माँ कैकेयी अउ राजा दशरथ के बीच के चर्चा हे, वही मेर के चर्चा हे, जेन चर्चा ल आप मन के बीच में करना हे। चर्चा थोड़ा विस्तार से बताए के प्रयास करबो, ओकर पहले सुनथन एक सुंदर भजन। बोलिए राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो भरतिया राजा रामचंद्र की जय। तन ला बना ले तैं माटी के दिया, मन ला पोनी के बाती, तेल बना तैं राम नाम के, जलत रही। कतको आही एकर बुतइया, अरे कोनो बुता नइ पाए। ज्ञान दिया कहूँ बरगे संगी, दुनिया अंजोर हो जाए। सच ला मानव मोर संगवारी, सच ला मानव मोर संगवारी, ये कलयुग ला भागे ल पड़ही। माया के निंदरा छोड़ के संगी, सबला जागे ल पड़ही। ये जिनगी ला तारे खातिर राम भजन हे उपाय। ये जिनगी बड़ अमोले भैया, बिरथा एला झन गंवा। चार दिन खातिर बसे दुनिया के मेला, कछु नइ बाँचे इहाँ। छुटही तन के डेरा ते राम भजन में, भैया मन ला लगाना चोला तर जाही। कल के का हे ठिकाना ते राम नाम गा ले, मन में बसा ले, मौका दोबारा नइ आवे रे दोस्त। जब ले दुनिया में आए, काम बूता में भुलाए, काम बूता में भुलाए, कर नहीं अच्छा करम, कर नहीं अच्छा करम, मालिक ला का बताबे, मालिक ला का बताबे संगवारी। ए जवानी हे भैया, पल भर सपना ढूंढ ले वो प्रभु ला। राम हे अपना तेहा राम भजन में, भैया मन ला लगाना चोला तर जाही। कल के का हे ठिकाना ते राम नाम गा ले, मन में बसा ले, मौका दोबारा नइ आवे रे दोस्त। इही तो रामायण कथा, गंगा सही लागे, गंगा सही लागे। बोहे अमरित धारा, बोहे पबरित धारा, भैया जीव ला जुड़ा ले, भैया जीव ला जुड़ा ले संगवारी। बुड़ बुड़ के नहा लेव, होही पुण्य गरी आय मोर भाई। ज्ञान के सागर तेहा राम भजन में, भैया मन ला लगाना चोला तर जाही। कल के का हे ठिकाना ते राम नाम गा ले, मन में बसा ले, मौका दोबारा नइ आवे रे दोस्त। बोल सियावर रामचंद्र की जय। मानस के प्रिय श्रोता बंधु, राजा दशरथ जो हे केकई के जाल में फंस गे। अउ केकई के जाल में फंसे के बाद बोलथे कि देवी, आज अयोध्या नगरी में कल राजा राम राजा बनने वाला हवे, अउ आज तेहा यहाँ कोप भवन में काबर परे हस? कइसनो करके राजा दशरथ ओला मना के लाथे। अउ केकई काकर बात ला माने हे? मंथरा के बात ला। लेकिन मंथरा केकई ल भड़कइस काबर? मंथरा अइसे का करे रिहिस हवे जेन में केकई ल भड़कइस ओहा? मंथरा के पूर्व जन्म के बात हे। मंथरा, यही मंथरा जो है ना, पूर्व जन्म में एक हिरण रिहिस, हिरण, हिरणी। तो यही माता केकई के पिता केकई राजा जंगल में शिकार करे बर गिस। पहिली के राजा मन के कामे रहे कि जंगल में शिकार करना है, है ना? यही राजा केकई माता के पिता राजा जो है शिकार करे बर जंगल में गिस, तो यही हिरनी अपन हिरण के साथ में रिहिस। यही हिरनी अपन हिरण के साथ में रिहिस हे, लेकिन वही माँ केकई के पिता राजा जो है ना, हिरनी के हिरण ला मार देथे। हिरनी के हिरण ला मार देथे। अउ मारे के बाद में ना, वो हिरण ला ले जथे, तो वही जगह हिरनी प्रण करथे कि हे राजा, आज ते मोला विधवा बना हस ना, आज ते मोला विधवा बना हस ना, एक दिन यही अवसर आही कि तोर बेटी ल मैं विधवा बनाहूं, तोर बेटी ल मैं विधवा बनाहूं। अउ भैया, भगवान सबके बात ला सुनने वाला है। आज भगवान धरती में अवतार ले हे ते काकर सेती ले? भक्त के श्राप के कारण, भक्त के पुकार के कारण। तो हिरनी के भी पुकार ला भगवान सुने हे। हम भी भगवान ला जब पुकारथन ना, तो देर, किथे ना कि भगवान के घर देर हे, अंधेर नहीं है। तो वो हिरनी अगले जन्म में मर के वही मंथरा बने हे। अउ मंथरा ल पूर्व जन्म के बात ओला याद हे। त वो मंथरा यही कहत हवे, केकई ल यही भड़कात हवे ओहा कि अरे राम ह राजा बन जाही, ते तो दासी बन जाबे। अउ सबसे बड़े बात, अरे ते सउत ह सउते रिबे। दुनिया के हर नारी ला सब पसंद हे भैया, लेकिन सउत के गुलामी करना कोनो ल पसंद नहीं है। यही बात बताथे ओला तिरिया चरित्र जेन ल किथे। लेकिन वही अउ बोलथे कि जब तक राजा दशरथ राम के शपथ नहीं खाही, तब तक ते ओकर बात में मत आबे किथे। मंथरा भी कम ये नो हे। मंथरा के मतलब का होथे? जेकर बात ल सुन के मन थर्रा जाए, ओकरे नाम हे मंथरा। अउ जेन एक दूसर के घर ल फोड़ दे, ओकरे नाम हे मंथरा। अरे एक नारी घर ल आबाद करथे, तो एक नारी घर ल बर्बाद भी करथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। नारी में गुण हे तो अवगुण भी हे। नारी अगर चाहे ना तो घर ल स्वर्ग भी बना सकत हे, अउ नारी अगर चाहे तो घर ल नरक भी बना सकत हे। सब नारी के हाथ में हे। लेकिन आज के नारी समझे के बात। लेकिन रामायण में जो आज नारी के रोल करे हे ना माँ कैकेयी ह, वो तो संसार के सुख के कारण अपन आप ला बदनाम करे हे। संसार के सुख के कारण अपन आप ला बदनाम करे हे। तो राजा दशरथ कैकेयी ल मना के भवन में लाथे। भवन में लाए के बाद बोलथे कि देवी, ते दो वरदान केहेस ना, वो दो वरदान ल ते अब ये दू ठन का, ते चार ठन मांग ले, चार ठन मांग ले। त कैकेयी एकदम खुश हो जाथे, आनंद हो जाथे। राजा दशरथ ला अइसे लगथे कि आज ये मोर पत्नी जो हे ना, मोर बात ला मान गे, मतलब अब सुबह कन मोर बेटा राम राजा बनही। राजा भी गलती करिस दशरथ ह कि वशिष्ठ जी महाराज ला पूछे बर गिस कि महाराज, राम ला राजा बनाहूं त शुभ दिन कब हे? तो वशिष्ठ जी महाराज बोलथे कि हे राजा, जे दिन राम ऊपर तिलक लग गे, उही दिन शुभ हे, ओमे शुभ अशुभ के बात नहीं हे। लेकिन राजा का बोलथे, ठीक हे महाराज, अरे अभी तो शाम हे, रात हे, कल सुबह राजा ल बनाना हे, कल सुबह राम ला राजा बनाना हे। तो राजा दशरथ जो हे कल बर बात ला टाल दिस। कल मतलब 12 घंटा के रात बचे हे। अउ वही रात में का होथे, बोलथे ना कि भाई समय समय में होत है समय समय की बात, भाई, है ना। तो एक समय के दिन बड़े, तो एक समय के रात। आज राजा दशरथ के समय का, ओ कल के समय देख लिस, रात ल नी जानिस। ओ तो बोलथे, महाराज, अभी तो रात बाकी हे, बात बाकी हे। कैकई सोचथे कि महाराज बर तो पूरा रात बाकी हे। रात भर में मंथन करथे भैया कैकई हा राजा दशरथ के साथ में। राजा दशरथ माना मुनु के लाथे, वो बोलथे, ठीक हे महाराज, महारानी, मैं जान रहेंव तोर मरम ला, तोला जे वरदान चाहिए, मांग ले, बोलथे। बोलथे, पहली ते राम के कसम खा। ए कैकई कोन ए जानथो? कैकई कर्म के प्रतीक हे, माँ कौशल्या ज्ञान हे, माँ सुमित्रा जो हे उपासना हे। अउ राजा दशरथ का हे वेद, अउ वेद ये तीनों ला समेट के चलथे। ये कैकई वही कैकई हे जे कर्म हे, राम के बिना रह नहीं सके। अउ यही जब कर्म बिगड़थे ना, तो कैकई जैसे नारी भी ओकर कर्म के आगे झुकना पड़थे। हर आदमी अपन कर्म के कारण ही ऊपर नीचे होथे। यही कैकई हे जेन राम के बिगर रह नहीं सके, अउ यही कैकई हरे जेन आज राम ला 14 साल के लिए बनवास भेजत हे। रामचरित मानस में बाली अउ सुग्रीव के भी हे। अरे वही बाली हरे जेन सुग्रीव बिगर रहन नहीं सके। जब बाली के कर्म बिगड़िस ना, त वही बाली हे जेन सुग्रीव मारे बार गली गली कुदइस हे। त ये कर्म के प्रधान भैया, ये कलयुग में आए हवन ना, तो कलयुग में कर्म ही मेन हे। कलयुग केवल कर्म प्रधान किथे ना, तो कर्म ही मेन हे। अगर हम अच्छा कर्म करबो तो अच्छा फल मिलही, बुरा कर्म अगर करबो तो हमला बुरा फल मिलही। किथे ना कि सब दिन होत ना एक समान, हमेशा एक समान नहीं रहे। कोनो दिन ऊंच, कोनो दिन ऊपर, कोनो दिन नीचे। आज अमीर हस तो कल गरीब हस, कल गरीब हस तो अमीर हो जाबे। वो समय के बात हे। राजा दशरथ ला वैसे जंगल में फंसइस महारानी कैकई ह, माँ कैकई ह, कि वो दो वरदान ला मांगे ल पड़ गे। अउ दो वरदान का मांगथे? पहला भरत ला टीका मांगथे, राजगद्दी मांगथे, दूसरा राम ला 14 साल के बनवास। सुनहु प्राण प्रिय भावत जी का, अउ देहु एक बर भरत टीका। ओतना बेर राजा दशरथ खुश हे, कुछ नहीं हे, ठीक हे, भरत ला ते राजा बनाना चाहत हस, बना दे। अब दूसर वर मांगे के पहली कैकई का बोलथे कि मांगहु दूसर वर कर जोरी, दूसरा वरदान मांगत हों महाराज, अपन हाथ ला जोड़ के, दोनों हाथ ला जोड़ के मांगत हों कि पुरवहु नाथ मनोरथ मोरी, कि हे महाराज, जेन ये दूसरा वरदान मैं मांगत हों ना, ये मनोरथ ला पूरा करबे, भले ते पहली मत करबे, झन करबे, अपन आप ला संभाल के रखबे। तो का मांगथे कि तापस वेश विशेष उदासी, अउ 14 बरस राम बनवासी। ओतनेच बेरन राजा दशरथ के जो आँख हे ना, झिलमिलाय ल धर लेथे भैया, अउ जमीन में पड़ाक से गिर जाथे। बोलिए राजा रामचंद्र की जय। मैया कैकई 14 साल के बनवास काबर मांगिस होही दशरथ ला भगवान राम के लिए? भाई, 14 साल के जगह में 10 साल मांग लेतिस, 5 साल मांग लेतिस, है ना? चाहे वो 15 साल मांग लेतिस या 2-4 साल मांग लेतिस, तो 14 साल काबर मांगिस होही माँ कैकई ह? एकर संत मन अर्थ निकालथे, बोलथे कि 14 के अर्थ मतलब ये हे कि राम के उम्र अभी 18 साल हे, त 18 साल के नवयुवक ला राजा नहीं बनाया जाए। जब तक वो 34-35 साल के नहीं होही, तब तक वो राजा बने के लायक नहीं हे, पहला। दूसरा, अभी रावण के उम्र हो सकथे 14 साल ही बचे हे, रावण के उम्र ही 14 साल बचे हे, ओकरे कारण से ओला 14 साल के बनवास मांगे गे हवे, ऐसे संत मन के कहना हे। और वरदान दो मांगे ल केहे, लेकिन ये चार वरदान मांगे हे, चार वरदान मांगे हवे। पहला तो भरत ला राजगद्दी, दूसरा कि राम ला 14 साल के बनवास, लेकिन बनवास भर नहीं, तापस वेश विशेष उदासी। तापस मतलब तोला भगवा रंग पहिन के यहाँ के राजसी वस्त्र नहीं पहिनना हे। जेन ते आज अयोध्या के राजा बन के राज वस्त्र पहिने हस ना, चमक धमक कपड़ा पहिने हस ना, वो कपड़ा ला नहीं पहिनना हे। तोला एक साधारण ब्राह्मण की तरह रहिना हे। आज क्षत्रिय पुत्र, लेकिन तोला एक ब्राह्मण की तरह, वनवासी की तरह, जइसे जंगल के आदिवासी मन कपड़ा पहिन के रहिथे ना, उस टाइप से तोला रहिना हे। अउ अइसे का कि 14 साल तक तोला कोई नगर में नहीं जाना हे, सिर्फ तोला जंगले में रहिना हे। 14 साल तक भगवान कोई नगर में नहीं गिस। जब बाली ल मारिस ना, तो सुग्रीव के राज तिलक कोन करिस? लखन लाल जी महाराज करिस। रावण ल मारिस तो लखन लाल जी महाराज राज तिलक करिस। 14 साल ले भगवान राम हा कोई राज्य में नहीं गिस हवे। अब जस अतके बात ला सुनथे, मन में राजा दशरथ सोचथे कि हे भगवान, वही जगह चौपाई लिखथे कि कवने अवसर का भयो, अउ नारी विश्वास, अउ जोग सिद्धि फल समय जिमि, अउ जेतहि अविद्या नाश। राजा दशरथ बोलथे कि हे भगवान, मैं कौन से समय में आज ये कैकेयी नारी ऊपर मैं विश्वास कर परेंव, नारी कैकेयी ऊपर विश्वास कर परेंव, जेन आज मोर पीठ में खंजर मार दिस, पीठ में खंजर मार दिस। आज ये नारी हे तेन आज न मोला जियन देथे, न मरन देथे। अरे राम के वियोग में मैं का करूं? अइसे मने मन में सोच के धरती में पड़ाक से गिर जथे। फिर कैकेयी माता राजा दशरथ ला का बोलथे, आओ एक भजन के बाद आप ला बताए के प्रयास करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। हो अरे आशिक आशिक हर कोई कहंदा, अरे जी कहंदा दे गप्पे। अरे आशिक तो दरिया नो टप दे, सातों आड़ न जावे गप्पे, सातों आड़ न जावे गप्पे। कि कब तलक राखोगे जो गम के इम्तिहानों में, कि कब तलक राखोगे जो गम के इम्तिहानों में, क्या मेरा भी हिस्सा नहीं तेरी रहमत के खजानों में। ओ, ओ, आइए, या प्यारा सा भजन भगवान कृष्ण राधा के प्रति समर्पित किए, आप सबके बीच में एक प्यारा सा भजन। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हरि बोल। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी नजरों से ये मुझे जाम पीना है, तेरी नजरों से ये मुझे जाम पीना है। ओए होए होए होए, तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। हरि बोल। तेरे सिवा कोई दूसरा नहीं कोई मेरा, तेरे सिवा कोई दूसरा नहीं मेरा। छोड़ूं नहीं, कस के पकड़ा है दामन तेरा। छोड़ूं नहीं, कस के पकड़ा है दामन तेरा। तेरे सिवा कोई दूसरा नहीं मेरा। छोड़ूं नहीं, कस के पकड़ा है दामन तेरा। तू ही मक्का, तू ही काबा, तू ही मदीना है। तू ही मक्का, तू ही काबा, तू ही मदीना है। होए, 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 तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। हरि बोल। मेरे हमदम, मेरे साथी, मेरे साथी हमदम। मेरे हमदम, मेरे साथी, मेरे साथी हमदम। तेरी खुशी मेरी खुशी, तेरा गम मेरा गम। तेरी खुशी मेरी खुशी, तेरा गम मेरा गम। मेरे हमदम, मेरे साथी, मेरे साथी हमदम। तेरी खुशी मेरी खुशी, तेरा गम मेरा गम। तू लहू है, तू जान है, तू ही पसीना है। तू लहू है, तू जान है, तू ही पसीना है। होए, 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 तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी नजरों से ये मुझे जाम पीना है। तेरी नजरों से ये मुझे जाम पीना है। होए, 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 तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। तेरी गलियों का हूँ आशिक, तू एक नगीना है। प्रेम से बोलो भरत पिया रामचंद्र की जय। भैया हो, राजा दशरथ माँ कैकई के बात ला सुन के धरती में पड़े हे। जइसे धरती में पड़े, जइसे कोई एक बाज, एक चील खेत में रहे बटेर के बच्चा ल धर के उड़ गे, अइसे राजा दशरथ धरती में तड़फत पड़े हे। मानो कि जोग सिद्धि फल अउ समय जिमि अउ जतिहि अविद्या नाश। जोग मतलब का होथे? जइसे कोई योगी तपस्या करत हे अउ तपस्या करत हवे अउ कोई नारी आके ओकर तपस्या ला भंग कर दिस, ओकर सालों साल के मेहनत पूरा पानी फिर गे। वही हाल राजा दशरथ के हे, वही हाल राजा दशरथ के हे। न राजा दशरथ बोल सकत हे, न कुछ कहा सकत हवे, धरती में पड़े हवे, कैकई के चरण में पड़े हे, कैकई के चरण में पड़े हे कि का होगे। कैकई चरण ला हटाथे भैया अपन पैर ला, अउ तुरंत अउ बोलथे कि महाराज एक बात बता कि भरत हो कि राव पूत न होई, अउ आनही मोल बिसाही कि मोही। माँ कैकई बोलथे कि महाराज एक बात बता, का ते भरत ह तोर बेटा नो हे? बोले के ओकर टोन देख राजा दशरथ तड़फत परे हे। किथे ना कि नारी के पहचान उही दिन होथे जब पति मुसीबत में रहिथे, लेकिन माँ कैकई ला मुसीबत से कोई मतलब नहीं है। अभी दुनिया अयोध्या वाले मन कोई नहीं जाने ये बात ला कि राजा सुबह तो राम राजा बनने वाले पूरा उत्सव में मगन हे, अउ यहाँ राजमहल में का होवत हे तेला सिर्फ कैकई, मंथरा अउ दशरथ ये तीन झन भर जानथे, बाकी तीसरा कोनो नहीं जाने, तीसरा कोनो नहीं जाने, है ना? तो माँ कैकई यही बोलथे राजा दशरथ ला कि हे महाराज एक बात बता, का भरत तोर बेटा नो हे का? रामे बस तोर बेटा हरे? भरत नो हे का तोर बेटा? अउ का ते मोर पइसा म खरीद के लाहस? मैं भी तो तोर पत्नी हरों ना, मोला भी तो खरीद के थोड़ी ना लाहस ते ह, मोला भी तो बिहाव करके लाहस। गोसाई जी महाराज लिखथे कि आनिहु मोल बिसाही कि मोही, का ते मोल खरीद के लाहस? बिसाही मतलब छत्तीसगढ़ी भाषा हरे हो। का ते मोर खरीद के लाहस, जेन में आज ते हा मोर बात ला सुन के आज धरती में पड़े हवस। मैं इसे का गलत मांग परे हों? का गलत मांग परे हों? सब ला अपन बेटा के सुख चाहिए। दुनिया चाहथे महाराज कि मोर बेटा बड़े, मोर बेटा घर में राज करे, मैं भी वही चाहे हवों। लेकिन कैकई के मति ल फेरने वाला दुर्बुद्धि मंथरा। मैं तो यही किथों कि आज के समाज में भले ककरो घर ल बनाओ मत, भले ककरो घर ल बनाओ मत, त ककरो बिगाड़ो भी मत, है ना? ककरो बिगाड़ो भी मत। जब ते बना नहीं सकस तो बिगाड़ भी मत। अगर आज ते ओकर घर ल बिगाड़त हस, तो कल तोरो घर बिगड़ही, एला भी तो देख। माँ कैकई भले राम के कहे में 14 साल के बनवास दे दिस, लेकिन माँ कैकई जैसे, माँ कैकई जो है, भरत ला माँ कहे बर सोचे लग। माँ कैकई के उम्र बीत गे, लेकिन कैकई ला भरत माँ नहीं कहे हवे। अब कोन अइसे महतारी होही जोन अपन बेटा ला माँ कहवाना पसंद नहीं होही? ये रामचरित मानस के कैकई एक अइसे महतारी हे जेन ह अपन आप ला बदनाम करके किथे ना कि भई अगर कैकई के लाली न धोती, कैकई के लाली न धोती तो आज लंका की भूमि लाली न होती, अउ लंका की भूमि अगर लाली न होती तो आज हिंदुस्तान में दिवाली न होती, दिवाली न होती। बोलिए राजा रामचंद्र की जय। कैकई माता, दुनिया वाले मन भले ओला कुछ बोले, अरे कैकई तो महान नारी हे, महान नारी में गनती आथे ओहा। पहली महान सती नारी होथे ना, तो ओकरो ले महान हे। पहली के सतीत्व नारी मन ह जब पति खतम होय ना, तो पति के संग में चिता म लेट जाय, ओला सतीत्व काहे। लेकिन ये मैया कैकई यो हरे जेन पति ला जीते जियत विधवा करके अपन आप ला बदनाम कलंक करके, दुनिया में शायद अइसे कोई गांव होही कि केकती केवरा नाम होही, फेर ककरो गांव कैकई नाम नहीं होही। कैकई नाम कोनो गांव नहीं होही। कैकई अइसे का कलंक करे हवे जेन में ओकर नाम अपसगुन हे? भई अगर कैकई राम ला राजा बनाए में अगर ककरो हाथ हे तो मैया कैकई के हाथ हे। आज दुनिया ला तो सिर्फ राम ही राजा के बेटा तक जानतिस, लेकिन कैकई जब वरदान मांगिस ना, कैकई बात ला मान के जब बनवास गिस ना, तब दुनिया वाले मन जानिस कि राम भगवान हे, राम परमात्मा हे। ओकर पहली कोन जानतिस? हे नहीं? मैया कैकई जो हे राजा दशरथ ला यही बोलथे कि महाराज, का भरत तोर बेटा नो हे? का मैं तोर पत्नी नो हों? का कौशल्या ही तोर पत्नी हरे, जेन ला ओला तेहा राजगद्दी दे हवस? बोले के टोन, जब विपत्ति आथे ना, तो पति के बात ला भी पत्नी नहीं माने। अगर पति के इज्जत करना हे ना, तो पति के जीते जियत इज्जत करना चाहिए। मरे के बाद तो हर कोई एक दूसर ला बोलथे, भैया फलाना आदमी बहुत अच्छा रिहिस गा, बहुत अच्छा रिहिस हवे जेन मर गे, लेकिन जियत ले ओकर साथ एक भाखा बोले हस? अगर पति के इज्जत पाना हे त जियत ले ओकर बात ला मान अउ जियत ले ओकर सेवा कर। काबर कि मैं साक्षात उदाहरण देखे हूँ, एक पति पत्नी रहय, लेकिन वो पति पत्नी कभी अपन आँख से ओकर आंसू नहीं आय। बेटी के बिहाव कर डरिस, बेटा के बिहाव कर डरिस, पड़ोसी में कतको कोई खतम होइस होही, लेकिन वो स्त्री के एक बूंद आँख से आंसू नहीं निकलिस। पति खटिया में पड़े हे, कहत हवे कि एक गिलास मोला पानी दे दे, एक गिलास मोला पानी दे दे। लेकिन वाह रे पत्नी, वो गिलास में पानी देना का बोलथे, वो खटिया में पड़े हे, तेला ते हेर के पियन नहीं सकस, उठ के पियन नहीं सकस। जब वही पति छोड़ के गीस ना, तो वही पति छोड़ के गीस, अउ जब बहू ओला ताना मारिस ना, बेटा दो बात बोलिस ना, तब ओला ओतके बेर अपन पति के सुरता अइस हवे कि मैं अपन पति के इज्जत नहीं करेंव, अउ फोटो टंगाए हे तेला देख देख के रोए। भाई बोलिए राजा रामचंद्र की जय। एकरे सेती किथों, इज्जत अगर करना हे पति के, चाहे पति मंदहा होय, दरुहा होय, जो भी होय, जइसन भी होय, अरे वो कर्म करे तो फल ला अपन भोगही, लेकिन ते अपन धर्म ला बिल्कुल मत बिगाड़, अपन धर्म में सही रहा। एक ही धर्म, एक ही पति नेमा, किथे न नारी बर। काबर कि नारी ही एक अइसे हरे, जे नारी ही नारी के दुख ला समझ सकथे, दूसरा नहीं समझ सके। नारी, पति और पत्नी कोन ए? एक विश्वास के रिश्ता हे। आज राजा दशरथ माँ कैकई ऊपर विश्वास तो करिस ना, आज राजा दशरथ माँ कैकई ऊपर विश्वास तो करिस ना। काबर विश्वास करिस हवे ओहा कि आज कोख भवन में पड़े रिहिस, तेन ला उठा के लइस, ओला सुंदर 16 सिंगार करइस। काकर बर? विश्वास के कारण। अउ पति अउ पत्नी के सिर्फ विश्वास के रिश्ता हे, बाकी और कुछ नहीं हे, बाकी कुछ नहीं हे। विश्वास के रिश्ता हे। जब पति ऊपर पत्नी ल विश्वास हे अउ पत्नी ल पति ऊपर विश्वास हे, तो समझ लेना ओकर घर ग स्वर्ग से सुंदर हे। अउ जे दिन पति ल पत्नी ऊपर विश्वास होना बंद होगे ना, तो समझ लेना ओकर घर नरक के द्वार बने में कोई देरी नहीं हे। बोलिए राजा रामचंद्र की जय। आओ मैया कैकई फेर का बोलथे, एक भजन के बाद आप ला बताय के प्रयास करबो। बोलिए राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो भरत पिया रामचंद्र की जय। हीरा जइसे काया ला पाके राम ला भजे बर लजावत हस। माँ के गरभ में राम बोले, अब बाहिर में शरमावत हस। अरे शरमाए बर रहिस त उही दिन शरमाए रते, अउ तब पता चलतिस ये दुनिया में आए रते के नहीं आए रते। अउ तोला भेजे हे भेजइया का एती ओती इतराए बर, नहीं रे मनुआ हरि भजन गाए बर, अउ हरि भजन में मन लगाए बर। अउ सगा आए हस संगवारी, घर वाले कस रुतबा जमावत हस। पद मिले हे चपरासी के, अउ कलेक्टर कस गोठियावत हस। तो परमात्मा का कहे रे भइया, थोरको तो ते याद कर, अउ पल पल बिताथे जिनगानी, समय ला झन बर्बाद कर। तो सुन लो राम भक्तो, एक खबर जरूरी है, और बिना राम भक्ति के संगी मानव तन अधूरी है। क्यों? अरे मानव जन्म तोला गढ़े हे, हजी ऊपर वाले भगवान। अरे आज हवे एक मौका, तेहा ले ले हरि के नाम है। अरे आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। वास्तव में संतो, आज ये चंदना के धर्म मंच में आप हम सब एक राम कथा के यात्रा, राम कथा के रसपान करे बर सब सकलाए हन। अउ ये जो मानव रूपी शरीर हे, वास्तव में कोई गारंटी नहीं, कोई विश्वास नहीं हे, कब उड़ जाही, कब चले जाही। और ऊपर वाले परमात्मा ये मानव शरीर ल बना के भेजे हे, तो हमरो कुछ कर्तव्य बनथे कि प्रभु श्री राम के नाम लेवन, सुमिरन करन, पूजन करन, तब जाके जीवन सफल हो जाथे। आइए, मानव जन्म तोला गढ़े हे, अजी ऊपर वाले भगवान। अरे आज हवे एक मौका, तेहा ले ले हरि के नाम है। अरे आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। अरे मानव जनम तोला गढ़े हे, मानव जनम तोला गढ़े हे, अजी ऊपर वाले भगवान। आज हवे एक मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। अरे मानव जनम तोला गढ़े हे, मानव जनम तोला गढ़े हे, अजी ऊपर वाले भगवान। आज हवे एक मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। एती ओती तैं चलबे, मन हा तोर भटकही, बिना हरि इच्छा रे संगी जिनगी घलो अटकही। अजी बिना हरि इच्छा रे पगले जिनगी घलो अटकही। एती ओती तैं चलबे, मन हा तोर भटकही, बिना हरि इच्छा रे संगी जिनगी घलो अटकही। अजी बिना हरि इच्छा रे पगले जिनगी घलो अटकही। वास्तव में संगी, अगर प्रभु के इच्छा अगर नहीं होत हे, तो प्रभु इच्छा बिना पाना डारा भी नहीं हो सके। इही भर ला थोड़ा संभाल ले भाई, तहाँ सब संभाल। राम के जी। अरे आप मन ला राम के सेना नहीं बनना है क्या? एक बार जोरदार जयकारा लगाओ, बोलो सियावर रामचंद्र की जय। कल हनुमान जन्मोत्सव हे, अउ आप मन ला हनुमान जी के ही तो सेना बन के चलना है ये कलयुग में। तो बन जाओ सेना राम के जी, दीदी भैया अउ मितान। आज हवे एक मौका, तैं ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तैं ले ले हरि के नाम। अरे मानव जनम तोला गढ़े हे, गढ़े हे। मानव जनम तोला गढ़े हे, अजी ऊपर वाले भगवान। आज हवे एक मौका, तैं ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तैं ले ले हरि के नाम। कतको चमक दमक हे, सबो एक दिन छूट जाही। दिल में बसा ले राम ला, जीवन मुक्ति हो जाही। अजी दिल में बसा ले राम ला, जीवन मुक्ति हो जाही। कतको चमक दमक हे, सबो एक दिन छूट जाही। दिल में बसा ले राम ला, जीवन मुक्ति हो जाही। अजी दिल में बसा ले राम ला, जीवन मुक्ति हो जाही। अजी कतका दिन के तोरे उमरिया, तोरे उमरिया। अजी कतका दिन के तोरे उमरिया, झन करबे गरब गुमान। आज हवे एक मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। अरे मानव जनम तोला गढ़े हे, मानव जनम तोला गढ़े हे, अजी ऊपर वाले भगवान। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। आज हवे बड़ मौका, तेहा ले ले हरि के नाम। बोल सियावर रामचंद्र की जय। हेलो, आपसे सादर निवेदन है, कृपया एक हनुमान जी का भजन हमें सुनाने की कृपा करेंगे। आपसे सादर निवेदन। Hello, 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 hello. प्रेम से बोलो हनुमान जी महाराज की। आइए, आयोजन समिति के निर्देश, चलते चलते एक प्यारा सा हनुमान जी का भजन। बजरंग बली ने झूम के जलवा दिखा दिया, सोने से बनी लंका को पल में जला दिया। बोल बजरंग बली की। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। ओ अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। ओ अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। अंजनी के दुलरवा तोरे अजब काम हे। बाकी ला चीर देखाए ओमा सीताराम हे। सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली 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 बली, जय हो बजरंग बली। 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 दुनिया ला जे चलाथे मुँह मा ओला दबाए। दुनिया ला जे चलाथे मुँह मा ओला दबाए। कतका हे तोर शक्ति कोनो पार नइ तो पाए। कतका हे तोर शक्ति कोनो पार नइ तो पाए। दुनिया ला जे जला दे मुँह मा ओला दबाए। दुनिया ला जे चलाए मुँह मा ओला दबाए। कतका हे तोर शक्ति कोनो पार नइ तो पाए। कतका हे तोर शक्ति कोनो पार नइ तो पाए। ओ रूप धरे बानर के पूछ लाम हे। रूप धरे बानर के पूछ लाम हे। ओ रूप धरे बानर के पूछ लाम हे। रूप धरे बानर के पूछ लाम हे। छाती ला चीर देखाए ओमा सीताराम हे। सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली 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 बली, जय हो बजरंग बली। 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 सीता के सुध ले बर उड़ गे जी तैं ह लंका। सीता के सुध ले बर उड़ गे जी तैं ह लंका। लंका में तैं ह जाके सबके बजाए डंका। लंका में तैं ह जाके सबके बजाए डंका। सीता के सुध ले बर उड़ गे जी तैं ह लंका। सीता के सुध ले बर उड़ गे जी तैं ह लंका। लंका में तैं ह जाके सबके बजाए डंका। लंका में तैं ह जाके सबके बजाए डंका। सीता हरण के रावण चुकाए दाम हे। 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 छाती ल चीर देखाए ओमा सीताराम हे, सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बली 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 बली, जय हो बजरंग बली। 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 मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। लाली सिंदूर माँ के तोर अंग भर लगाथे। लाली सिंदूर माँ के तोर अंग भर लगाथे। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। मंगल के दिन तोला सब भगत मन मनाथे। लाली सिंदूर माँ के तोर अंग भर लगाथे। लाली सिंदूर माँ के तोर अंग भर लगाथे। तोर शरण में वर्मा के वो चारों धाम हे। तोर शरण में कोसरिया के चार धाम हे। तोर शरण में कोसरिया के चारों धाम हे। तोर शरण में कोसरिया के चार धाम हे। छाती ल चीर देखाए ओमा सीताराम हे, सीताराम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। बजरंग बली, बजरंग बली, गली गली म नाम हे। प्रेम से बोलो हनुमान जी महाराज की। हरि ओम। एक बार वर्मा जी और